सोची रहियो आहे? मूंखे समुंड न आहे वणंदो। पोइ तोखे छा वणंदो आहे? पक सां तोखे रोशनी वणंदी आहे। ज़ीन मूंखे ऊंधाई वणंदी आहे, जंहिंमें मां पंहिंजे पाण सां ॻाल्हियूं करे सघां। ओहो, वरी तुझी हुई उदासी वारी ॻाल्हियूं। अम्मी मूंखे इन करे तो घुरायो आहे ताकि मां तुझी उदासी वारी ॻाल्हियूं ख़त्म करे सघां। ज़रा हाणे मां तुझे वाता उदासी वारी ॻाल्हियूं पसंदि कोन कंदसि। मूंखे रोशनी ठीकु आहे, हाणे पाणे काफ़ी देर थी वई आहे। मुंहिंजे ख़्याल में हाणे पाण खे हलणु घुरिजे। न, अञा मूंखे हिन पाणी में एंजॉय करणो आहे। हल हल मूंसां। मां न हल ना। रोशनी, वही रोशनी अज वरी ऑफिस में अचे शराब का पाण सां गॾु वठी वई आहे। केर आहे रोशनी? छा थी चाहे? किथे इहा रोशनी ॿीहर मुंहिंजी ज़िंदगी में अंधेरे करण त नहीं आई? ज़रा मां तोखे चवण जो हक़ त नथी रखां, पर तूं मूंखे पंहिंजी ज़िंदगी जो हिस्सो बणाए छॾ। आशी तोखे इहो हक़ आहे या न आहे, इहा त मूंखे ख़बर न आहे, पर तूं हमेशह सां मुंहिंजी ज़िंदगी जो हिस्सो हुई ऐं आहीं। ख़बर अथई, तुंहिंजे छॾे वञण खां पोइ बि तूं हमेशह मूंसां गॾु हुई, कॾहिं ख़्वाबनि या ख़्यालनि में ऐं कॾहिं वरी मुंहिंजी यादि। पर ज़रा हुन आशी ऐं हिन आशी में इलाही फ़र्क़ु अची वियो आहे। न आशी, तूं मुंहिंजे लाइ त अॼु बि उहा ई पुराणी आशी आहे। मुंहिंजी सोच में को बि फ़र्क़ु न आहे। कुछ टाइम जे लाइ असां जुदा ज़रूर थी वियासीं, पर ॾिस असांजी सच्ची मोहब्बत अॼु वरी पाण खे मिलायो आहे। ज़रा केर आई? अही हिते छा थी करे? ही आशी आहे ऐं मूंसां मिलण आई आहे। ज़रा हिन खे चओ हितां ही हली वञे। ही असांजो घर आहे, को ऑफिस ना है। रोशनी, वो मुंहिंजी महिमान आहे ऐं मूंसां मिलण आई आहे। इहा ॻाल्हि करण जो तोखे को बि राइट कोन्हे को, ऐं उहा बि आशी मुंहिंजो पर्सनल मामलो आहे। ज़रा अगर ही तुझो पर्सनल मसलो आहे तो मां केरु आहियां? तू सिर्फ रोशनी आहीं, फ़क़त नाले जी रोशनी, जंहिंजे हुजण सां मूंखे न पंहिंजे घर में बि अंधेरो नज़र ईंदो आहे। अम्मी अज ज़राब सां समुंड में ॾाढो मज़ो आयो। भला ज़राब बि एंजॉय कयो या रुगो तूं समुंड खे ॾिसी ख़ुशि थी मोटी आई? अम्मी ज़राब भी एंजॉय कयो ऐं मूं भी एंजॉय कयो। काफ़ी दिन खां पोइ समुंड ॾिठो ऐं मुंहिंजी त अखियूं थधी थी वयूं। रोशनी, हाणे त तोखे रोज़ कंहिं न कंहिं बहाने ज़राब के ॿाहिरि वठी वञिणो ई पवंदो, त जीअं ज़राब जे अंदर जी उदासी
ऐं बेचैनी ख़तम थी वई। अम्मी रोशनी रोशनी हूंदी आहे, जिते रोशनी हूंदी आहे उते ज़रा बि जी अंदर जी ऊंदहि की रही सघंदी। रोशनी ईअं सम्झ त तुंहिंजे लाइ इहो हिकु वॾो चैलेंज आहे। जेकॾहिं तूं इहो चैलेंज पूरो कयो त पोइ हिन घर जूं चाबियूं ईअं सम्झ त तुंहिंजे हथ में। अम्मी ही चाबियूं त मूं वटि आहिनि, पर मूंखे हुन असल चाबी जो इंतज़ारु आहे जेका ज़राब जे दिल जो दरवाज़ो खोले सघे। Good. ज़रा तोखे कमरे में चेंज ही नज़र ईंदी हूंदी। ॾिस हर शइ प्रॉपर पंहिंजी जॻह ते आहे। हा अमा वेचारी पोड़ी थी वई आहे न, घर जा ख़फ़ा बि जाम अथसि। हिन जे करे जेका शइ जिथे पई हूंदी आहे उते ई पई आहे। ज़रा तोखे हाणे हिकु औरत जी ज़रूरत आहे जेका तुंहिंजे विकिड़ियल पलनि खे मेड़े करे तुंहिंजी झोली में रखे। उहा छोकिरी अची वई आहे रोशनी, जेका मुंहिंजी ज़िंदगीअ मथां छांव ऐं नूर थींदी। ज़रा मूंखे तो मां इहा ई उमेद हुई त तूं मूंखे पंहिंजो बणाईंदी। ज़रा ॾिस मुंहिंजी नखियुनि में तुंहिंजे लाइ प्यार झलकी रहियो। मंजिल सॻियो न माणे रहिजी वयल मुसाफ़िर, मंजिल सॻियो न माणे रहिजी वयल मुसाफ़िर, काॾे वञे ही हाणे रहिजी वयल मुसाफ़िर, रहिजी वयल मुसाफ़िर रहना। रोशनी अॼु ॾाढी ख़ुशि पई नज़र अचे, छा ॻाल्हि आहे? अम्मी ईअं सम्झो त मां पंहिंजे चैलेंज में कामयाब थी वई आहियां। वरी कीअं? अम्मी अॼु रात ओह वेरी गुड। इन जो मतिलब त हाणे मां तव्हांजी शादीअ जी ॻाल्हि ज़रा बि सां सवलाई सां अम्मी तव्हां हाणे जीअं बि चाहियो जीअं बि कयो, मूंखे कोई इतराज़ न आहे। तोखे इतराज़ न आहे पर मूंखे इतराज़ आहे। मूंखे इहा तकड़ आहे त मां ज़रा बि जल्दी शादी करायां। भई मां नंढड़ा नंढड़ा हुन जा ॿार ॾिसां
मां ॾाढी बणजण थी चाहियां। ओके जरा मूंखे तो मां इहा ई उम्मीद हुई त तूं मूंखे पंहिंजो बणाईंदी। जरा ॾिस मुंहिंजी नखियुनि में तुझे लाइ प्यार झलकी रहियो। रोशनी छा थी सम्झे? त मां इहो सभु जेको बि चयो आहे रोशनी जे लाइ चयो। जरा तू मूंखे हिते छो वठी आयो आहे? मां तोखे हिते इन करे वठी आयो आहियां त हिते असां शहर जो शोर खां परे हूंदासीं ऐं हीउ चंड ऐं सितारो ऐं असां जेके बि ॻाल्हियूं कंदासीं उहो ॿियो ॿुधी न सघंदो। जरा मूंखे महसूस तो थिए त अॼु बि तुंहिंजो दिल मुंहिंजे लाइ पहिरियों जीअं धड़के थो। हा आशी, वक्त ऐं हालात जे करे असां ॿिन्हिनि जे विच में आरज़ी विछोड़ो आयो ज़रूर, पर मोहब्बत खे ज़ंग कॾहिं बि न लॻंदो। जरा मुंहिंजे दिल में तुंहिंजे लाइ साॻी मोहब्बत आहे, पर अलाए छो हर दफ़ा तुंहिंजे साम्हूं अचे हाराए वेंदी आहियां। पाण में हिम्मत पैदा करे, पर अलाए छो तोखे नथी पुछी सघां तूं अॼु बि शादी कई आहे या न। शादी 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 थी हुई न मुंहिंजी तोसां। तूं ही हली वई त बाक़ी मुंहिंजे लाइ बचो छा? मोहब्बत जे इम्तिहान में तू खटे वियो आहीं सराब। मूं तोखे जेको घाव ॾिनो उहो घाव भरण थी चाहियां, पर मुंहिंजा हथ मेरा थी चुका आहिनि। ही तुंहिंजा हथ आशी, मां तुंहिंजे हथनि में ही किथे न किथे लिकियल आहियां। तूं मूंखे पहिरियां न ॾिसी सघी हुई, हाणे गौर सां ॾिस, मां तुंहिंजे ही हथनि जी लकीरुनि में किथे न किथे लिकियल ज़रूर आहियां। आशी, तूं ऐं मां मोहब्बत जा पल जोड़िया हुया ऐं असां ॿिन्हिनि खे मिली हिकु थियणो हुयो, पर विच में उमेर अची उन्हनि पलनि खे टोड़े छॾियो। ॾिस आशी, जिन्हनि टोड़ियो हुयो उहे पाण ई टुटी पिया ऐं असां वरी अची मिलिया आहियूं। पर आऊं हाणे तुंहिंजे क़ाबिल न आहियां रही। केर तो चए त तूं मुंहिंजे क़ाबिल नहीं? हाँ? तूं अॼु बि मुंहिंजी उहा ई आशी आहीं जंहिंखे मां पहिरें दफ़े ॾिठो हुयो। आशी, वक्त जे घोड़े खे रोके छॾींदासीं, सिज खे तलवार हणी छॾींदासीं, पर तोखे न छॾींदासीं। तूं सिर्फ़ मुंहिंजी आहीं, सिर्फ़ मुंहिंजी।
अम्मा काश तू पंहिंजी अखियुनि सां ॾिसी सघियां, पर तू अखियुनि सां ॾिसी बि नथी सघीं, त पोइ पंहिंजे कननि सां ॿुध। अम्मा अॼु मूंखे मुंहिंजी मंज़िल मिली वई आहे। मां अॼु तमामु घणो ख़ुशि आहियां। अम्मा तव्हां खां वधीक मां ख़ुशि आहियां। सराब जो ख़्यालु रखजांइ, कॾहिं बि उनखे मायूस न थियण ॾिजांइ। जीअं कबूतर दाणो चुगंदो आहे न, ईअं सराब जा ॾुख ऐं मायूसियूं चुगी वञजांइ। अम्मा तू फिकर न कजांइ। आंटी हाणे बसि तव्हां असांखे दुआऊं ॾियो ताकि तव्हांजी दुआऊं असांखे लॻनि ऐं असां हमेशह ख़ुशि रहूं। जीअं सिज जो को बि गरम झोलो असांखे न साड़े, का बि जुदाई, को बि विछोड़ो असांजे नसीब में न अचे। अब्बा अल्लाह कंदो तव्हां हमेशह ख़ुशि हूंदा, ॾुख तव्हां खां दूर हूंदा, रब साईं जे साए में हूंदव, तव्हांखे कॾहिं कोसो भाव न लॻंदो। ॾुख हमेशह तव्हां खां दूर हूंदा, रब साईं जे छपर छांव में हूंदव। अल्लाह तव्हांखे हमेशह शाद ऐं आबाद रखे। इहा ख़ुशी जी ॻाल्हि अम्मा खे वञी ॿुधायां थी त ज़राब मूंखे प्रपोज़ कयो आहे। तरसे भी भला कैसी वींदो तही बेआखिर, तरसे भी भला कैसी वींदो तही बेआखिर, अज या अलाए सुबाने रह जीवयल मुसाफिर, रह जीवयल